सारे खिंडा जाए डांगर कती जमा। अरे रुक जाओ, मन्ने बात करणी है। या आई। चल भाई, वो काम रह रहा है, वो काम कर लिया पहला। यार, एक आधा मैं घर का भी काम कर दूं। सुबेरे लिकड़या था, खुडाणा हो रहा है, एक आधा घर का काम हो जाएगा ना। ना, ना। काम करियो तो माड़ा आ जाइयो। घर का काम की जरूरत कोनी बेटा, घरां तो तेरी माँ है, आप कर लेगी। अरे, तमने काम कोनी बेटा किमे, हैं? घर के तड़के ही खंदा दे हैं तमने। माँ, के कहण लाग रही, के बोलण लाग रही? सही बोलण लाग रही हूँ। मन्ने बुलाए हैं ना कि खुद आए हैं? तो क्यों बुलाए भाई? म्हारे काम धंधा कोन्या, हैं? तू लेकर इनका पूंछड़ां का बंध्या हांडी जाए ना, मोटरसाइकिल पै लादे लादे। बात सुणो रे, पहली बात तो या है, आज पाछे इस बैठक में बैठे नहीं पाओगे, ठीक सै? अपणा काम करया करो, अपणे घर का काम करया करो, वो जरूरत नहीं है इसकी गेल्यां हांडण की। नौकरी लागे ना, पैसा करया ना, तमने कौन ब्याह होगा? हांडोगे बगिया पे बैठते कुत्ते हो। और ठीक है भाई, काम धंधा देखणा पड़ेगा। चुप हो। हाँ, देख, देख, ये भी तेरे बाळक सैं जिसा मैं सूं, इन्नू नहीं धमका कर। हाँ, ठीक सै। जै तो धमकाऊं हूँ कि ये मेरे संदीप के सैं हैं, ठीक सै ना, तो मन्ने क्या कहनी थी? काम धंधा करया करो, थारे माँ बाप भी किमे उम्मीद लाते होंगे, यो मार, ये तो इसे मारूंगी, गाडूंगी तेरे चूल्हा में देख नै। माँ, देख ले, बागड़ी भी लाग गया, लाइब्रेरी में लाग रहा है यो, और इसकी बात चल रही है, लाग जाएंगे। तू ना लागे, ये तो लाग जाएंगे फिर भी। तू घणा कढेलड़ हो रहा है। तेरा या मोटरसाइकिल जिस दिन तै कढ़वाई है ना, उस दिन पाछा कती जमा खानाबदोश हो रहा है तू। तो ठीक सै तो माँ, इतना नहीं धमकाया करे, बुरा मान जा कोई सा। और देख, मेरे यार दोस्त है, और मैं बुलाऊं हूँ ना कि खुद कोनी आंदे माँ। मान जाओ भाई, बुरा मानो तो 14 बार। अरे नौकरी लाग जाओ, इसने भी लाग लेण दो किते। थारी तो बहु उम्र ना हुई है, हैं? यो ब्याहण की उम्र हो रही है इसकी। कद ब्याहूंगी मैं इसने? माँ, तो ब्याह नै के नाटै सै, अर के ब्याह जरूरी सै इबे? इबे तुम तन्नै जरूरी कोन्या, मन्नै जरूरी सै, मैं हो रही हूँ कंडे में, ठीक सै। अर बिना लागे कोई कोना ब्याह है, कदे न्यू सोचता हो, अक मेरा तो रिश्ता हो जाएगा न्यू है। ओ, टाल हो जाएगी, मैं तो राजी न्यू हूँ। साची साची बात बता दूँ हूँ, आज पाछे इस बैठक में नहीं पा जाओगे, ठीक सै? अरे अपने चलते हो लो बेशक तै। ठीक सै रे। हाँ, ठीक सै। आ जाऊंगा मैं 2 घंटे में। लिकड़ के दिखाई तेरे, तेरे पैर नहीं काट दूँ आज। हरामजादे। इतनी जोर जोर तै क्यां तै बोलो थे? के हो गया? के पहाड़ टूट गया आज? के बोलूं थी? उस संदीप नै रोक आई सूं। होली वैसे टींगरां नै बिठा के हांडी जा सै, तू न्यू बता दे। वा बाइक किमे बेबे चार्जिंग तै चालै है, हैं? बेरा मन्नै भी इस बात का कि वा चार्जिंग तै कोन्या, तेल तै चालै। थारा बेटा नै छूट दे राखी, कितनी कह लियो, मानै तो हाथ कोन्या। मन्नै कोई छूट नहीं दे राखी है, मेरा नाम ना दे दियो। ये माँ के काम सैं सारे, माँ नै छूट दे राखी उसतै। मन्नै क्यां की छूट दे राखी? और के? तेरे तै कितनी बार तो कह ली, ब्याह दे, ब्याह होया पाछा सीधा सीधा चालैगा गोली जू। किसके फोड़ दूं करम मैं? ले। हैं? कोई आवेगी, वा रोटी भी मांगेगी, लत्ते भी मांगेगी। अब सारा का ठेका मन्नै ठाणा है के? आप कमाणा सीख जाएगा, और किमे कोन्या, खुड़े खुड़ चालैगा वो तो। बण सीख जाएगा, जब सीख जाएगा, आओगा जब ब्याह होगा, हाँ। बहू आवेगी, किमे खर्चा कोन लागै? तो माँ, ये ठीक कहवै हैं, ये बाळक बुद्धि जरूरी थोड़ी ना, पाछे जिम्मेदारी समझ जाएंगे। इतने यार दोस्त हैं, किस किस नै छोड़ेगा यो? अच्छा, किसे नै कोनी बुलावै माँ। यार दोस्तां नै गळी तै बाहर तै उल्टे ताड़ैगा, सीधे कहेगा, म्हारे घरां ना आ जाइयो। अर एक बात और बता दूं, चाचा आ जाए 2-4 दिन के भीतर भीतर, ठीक सै? उन्हें कह के ना, कह दे रिश्ता देख ले, अगर दिन इसका ब्याह देख कर, पन्ना छूटे अपणा भी। लुगाई आ पाछे लोग घणे सीधे हो जाए हैं। मन्नै तो कई बार इसा लागै है भाई, इसके इतने यार दोस्त हैं, जब तड़के ही ना ब्याह भी दूंगी, तो भाई यो उन गेल्यां घणा रहेगा, और बहू रोगी। वो आप राख लेगी, वो उसकी अड़क, अपणी कोन्या ना, थम अपणी जिम्मेदारी पूरी करो। हाँ, तो कर लूंगी बात। ये बात हथेली पर सिरसम थोड़ी ना आ रही हो। सिरसम आ रही होणी चाहिए ना माँ, देर सवेरा के न्यू कह दे, पांच आदमियां का खाणा बणा दियो, 10 कप चाय बणा दियो, कदी घर का कह दूंगी। मन्नै या तो कही थी, मखा तू बहू ल्या, मखा इब एकली तू कद लग दुखी होगी बाणे, जी तो तेरा भी होगा। ए माँ। हैं? मेरे हैं, मेरे टूटे पड़े हैं, इस नाल भाजणा पड़ा है मन्नै तो हरियाणा। मेरी बात सुनो। मान लोगे ना मेरी बात, कोनी टूटण थारे। अरे तुम भी सही रह जाओगे। एक तो ये बोलते ना किसे की सुणै कोन्या। मैं कुकर सुणी तो मेरे को सुणते रे। भाई तू इतना बोलण लाग रहा, तू खुद बात कर ले तेरे काका तै। अक सब के मेरे लायक हो रही है, मन्नै तो थारे ब्याह करणे हैं, मन्नै थारी बहू देखणी है, एक आधा काम तू भी कर लिया कर, तू बड्डा होगा घर में। ए माँ, काका खेत में सै, 2 दिन में आवे, 4 दिन में आवे, नहाण धोणे आओगा। थम एक काम करो, इन्नै लेकर खेत में जाओ और जाके बात कराओ सीधी सीधी ब्याह की। ठीक सै, our new कह आऊं ना, न्यू कह देवर खेत है, वो भी संभाल लेगा, या संदीप ने छोड़ दूंगी, रिश्ता करवा दे बस। मेरे तो खेत कोनी संभाला, पर चला जाऊंगा माँ के गेली। बस जीप चला ल्यो तुम तो, खेत थोड़ी संभाल। अरे और भी काम घणे हो जा है। ये भी खेत तेरे में बाबत काम और हो जा है, हैं? माँ, मन्नै न्यू कही, खेत में चला जाऊंगा गेली तेरे। या नाट्या कोनी इस बात की, हाँ, पर ले या जाओ। कोई उल्टी बात करे है ना। लिकड़। मेरा न्यू बात सुहाण कोनी हो, मैं ये चीज आई। सारे एक तै एक चढ़ मां म्हारे तो बोलण में, कोई किसे का नंबर ही ना आण देंदा। आजा। एडमिशन तो करवा दिया तेरा, अरे मन लगा के पढ़ लिए। मन लगा के पढ़ लिए। हाँ। बेरा कोनी घर की हालत की। आजा। झाड़ू मारे ही बेलग। मैं तो झाड़ू काढ़ लूंगी, थम बताओ ना, इब कोई टाइम है के बड़न का? कोड बर लिकड़ के गए थे थम दोनों जने? तो टाइम के इसका, कॉलेज में बार लागी स्याणी, तन्नै बेरा ही है। वो एक फार्म भरवाऊं तो न्यू कह दे, 20 की कॉपी मंगवाओ, 20 की मंगवाओ। और मैं कितनी देर की फोन करण लाग रही थी, अक मखा आते के राशन ले आऊंगे। तू एक बात बता, तन्नै तो कह दी राशन लिया दे, वे इतने ही रुपये थे गिणे चुने जोड़े ओड़, उनमें मैंने इसका एडमिशन करा दिया, कड़ तै राशन लिया। तो इसका एडमिशन तो जरूरी थोड़ी ना है, घर का राशन जरूरी है। जब घर ना खाण ना दाणे कोन्या, तो एडमिशन जरूरी है करवाना। तो घर ना खाण ना दाणे तो भी मांग मूंग के कर लूंगा मैं, किते तै ना काम देख लूंगा, इसने पढ़ाऊंगा, काल ने नौकरी लाग गई तो सही है ना हो जाएगा। तो अपना घर ना कोनी ल्यावे, नौकरी लाग जाएगी तो। कित लेके जाऊंगी भाभी, किसी बावली बात करे है तू। बावली बात मैं कोना करती, बावली बात तो तेरा भाई करण लाग रहा है। तेरी भाभी ना आगे पीछे बस यो ही दिखे, छोरी है, ब्याह द्यो, ब्याह द्यो। तो और के, मैं भी तो आ रही हूँ ब्याह करके ना। तो तेरे घर क्यां का ब्योंत था, मेरा कोन्या ही बे इतना बहन थैन का। तो यो खर्चा लगाण लाग रहे तो इतना छोरा देख लियो ना, अक ब्याह था के पराए घर की करां, आड़ा खर्चा लगाण के कोन्या ब्योंत है। तो भाभी, इबे ब्याह करण की क्या जरूरत है, बोझ थोड़ी हो रही हूँ मैं आप पे। तमन्ना, मैं नू ना कहती अक तू म्हारे पे बोझ है, तू थोड़ी सी बात ने समझण की कोशिश कर। देख, तेरे भाई का इतना ब्योंत कोन्या जो तन्ने इतना पढ़ा सके, दे इतनी पढ़ा दी ना, या भी बहुत है। तो मैं आप पढ़ा दूंगा, वो मेरा काम सै, ठीक सै, तेरा कोन्या, जा तू भीतर। काम तो मेरा ही है ना, तो तेरी बेबे मानती ना तू मानता। काम के, मन्ने बाहर जाके कमाणा, तन्ने तेरे के जोर पड़े है, घर ने रह के भी तो नू जिस चीज की जरूरत हो ना, पहले वो ही काम करना चाहिए। तो आ जाएगा, आ जाएगा तेरा राशन, कह दी मन्ने जदे। वो कड़ तै आ जाएगा राशन, पहले राशन जरूरी था ना कि एडमिशन? मेरा काम है ना लेना। मैं काढ़ दूंगी, ला मन्ने दे झाड़ू तो काढ़ दी मन्ने, आड़ बास आली झाड़ू तो काढ़ दूंगी मैं। भाई रहण दिया कर, तू भी बराबर। इसकी ना मान्या कर तू यार, ना सारी। हाँ, मेरी मत मानो, पड़ोसियां की मान ल्यो। तेरी किताब बता दिए मन्ने के के ल्याणी, मैं ल्या दूंगा। तो चुप की, ये आई नहीं इसका कदे तो ये नू सै, बेरा नहीं। कोई बात नहीं, कोई बात। ठीक सै, जा मैं काम देख काम ना जाना, रोटी खाइए, रुक जा, क्या होगा? लियो भैया। आजा। डोला तो बन। अरे अरे पड़्या रहेगा। देख ले। सोधी कोन्या। कुकर दुखी हो रहा है। एक बात मन्ने। राम राम काका। राम राम। फली आ गई। फली। खेत में पड़्या रहे। घर का घर बार भी होगा किमे थोड़ा बहुत। भाभी, एक तो डंगर घणे आवैं सैं, अरे सरसम ने खा जाएंगे। अरे वे गेहूं भी आए सैं काल, इसका डोली लाणी सै। डोली तो काका घर का लागेंगी, घर नहीं संभाला तो। के बात है? के बात है? हाँ? अरे ना, जब बालकां के बारे में कोन्या ज्ञान, अगले का सै तो कोन्या। अरे तो किम बताओगे जी तो? हम इससे के सा, मानना तो कोन्या, असली हो रहा जमाए। अरे तमी मेरे सो बालक और किसके सो, बताओ? वो एक टकटियार की तरह हांडण लाग रहा, उसका ब्याह कोनी करवा दे तू, हैं? काका। खेतां में हमने मिलण आणा पड़ा है, हिसाब तो देख, किसा देवर सही हो। तो फिर भाभी, या बात बताओ ना, मैं को थारे तै नाराज कोनी, को रूस रहा ने, मैं तो और खेती खातर रूसूं। काका, तै तो खेती खातर रह है, पर घर भी संभालना जरूरी होया करे, बालक भी देखना जरूरी होया करे। वो ने लुंगाड़े पे लेके बैठा रहा छैन का, मैं उसमें गैल लग गाल राखी वा। तो फिर तू धमका कौन सके उसने? के धमका द्यां? हैं? छोड़ दे। के धमकावां? मन्ने सौखी से। ई डाल का फांसी खा जा, फिर के करांगे? मर्द माणस की दाब होया करे, इब तेरी ये दाब सै, तू आड़ा पड़्या रह, झोट्या ना हटाई जा खेतां में तै, वो उड़े झोटा पलट जाएगा। और मैं कहूंगा ना, तू का बड्डा भाई ना धमका दिया, मार दी मेरे, और ना काका कह दे, तो किमे दिक्कत भी ना होया करे। कोनी, उसने मैं धमकाऊंगा। और भाभी तू रिश्ते सीधी सी बात मेरी। हाँ। या सै, अक ब्याह करवा दे, हाँ। नकेल घल जाएगी ना, आप किते ना जागा। और रिश्ता होया पाछे ना, नू चालेगा रेल की। अरे वो तो मन्ने बेरा सै, सिर पर बोझ पड़ेगा जी दे। इसके सिपटी नाथ घलवा दी, यो कौन चाल्या? अरे यो ठीक सै, तो मैं रिश्ता तो करवा दूंगा, अरे मेरी निगाह में भी सै रिश्ता तो। पर भाभी एक बात की आंट लागेगी। क्या की? देख, उस छोरी का माँ बाप कोनी, और ना उस पर देना धन। देख, दीपक के टाइम लिस्ट बना दी थी ब्याह में, अब यो लेंगे, वो लेंगे। मेरा टाइम ले लिया था, इब हमने किम्मे कोनी चाहिए, हमने चाहिए बहू सुथरी आ जा घरां, आ छोरा का नाथ घल जा ढंग की। क्यों माँ? सही बात सै। हाँ। तो फिर इस बात की क्यों चिंता करो सो, ब्याह तो मैं करवा दूंगा। और बोल लो तमी। तू यो काम करवा दे अर बहू इसी ल्या दिए, इसनै सुई की नोक में तै काढ दे। बस। यो काम ठीक कही माँ। और भाभी इसी आओगी, इब यो दीपक देख ले, यो कोन काढ राख्या नोक में कै? अरे, मूतण भी जब जा, जब अकेले है। माँ। हाँ, तो बस वो संदीप भी न्यू है, जड़ै न्यू कही ना आड़ै बैठ जा, उड़ै बैठेगा, और उड़ै खड़्या पाइए, उड़ै खड़्या पाओगा। बस, इसी बहू चाहिए है। और बोल। इब घणी इसा माथापच्ची तेरी गेल्यां करण ना है। इब खेत नै दे छोड़, तार ला दिए सैं आड़ै करंट के, आड़ै कोए कोनी बड़ै, अर घरां पधार ले। काका। ठीक सै, आधी डोली रह रही सै, फिर खेत का काम सै खत्म। काका। फिर मैं घरां रह्या करूंगा, पाणी लाण आया करूंगा। मैं कर दूंगा इसकी डोली नै तो, तू जा इब्बे, अर तै बात कर आ, सीधी बात सै, पूछ। चल तो भैया, तू डोली ला दिए, अर मैं जाके बात करके नै, अर पक्की कर दूं ना? हाँ। पक्की कर दे ना, क्यों ना? हाँ, देख भाभी, आज तड़कै न्यू कह यो कोन ल्याई, वो कोन ल्याई, उलाहणे नहीं उठे। ए माँ, जांदी जांदी बता दी सारी बात। चाबी दे दे। उठै है, मोटरसाइकिल में है। ये खाट भीतर घाल ले, ये अंता। कर लूंगा, दूध धरया के? हाँ, दूध धरया, चा बनाई पी लिए। और के? और सुथरी ढाल लाइए, कदे न्यू पाणी लिकड़ जा पाछै। पहला तो माता खुद न्यू कह थी, खेत का काम कर लिए, खेत का काम कर लिए। दिखा कोन के? हाँ, काट ले जाओ इन्हें सारे नै इब्बे। सारी बात उरे करेंगे, जा कोन्या ना। फेर न्यू कह के काम ना करे। देख तमन्ना, जितना दिन तू आड़ै रही है ना, इस्से तरियां उड़ै रहिए। कदे उलाहणा ना दिवाइए, कदे न्यू कहवैं कि छोरी का माँ बाप ना थे, भाई भाभी नै कोई संस्कार ना दिए, कोई लक्षण ना सिखाए। ना ना भाभी, तू चिंता ना करे, कोई भी शिकायत का मौका ना मिलेगा। मैं अपने सारे फर्ज निभाऊंगी। अर जे किमे गलती हो भी जाओगी तो कान पकड़ के माफी मांग लूंगी, ज्यूकर आप कने मांग्या करती। हाँ, इतना तो मन्नै अपनी नणद पर पूरा भरोसा है कि कदे कोई गलत काम ना करे। अगर गलती हो भी जाओगी ना, तो माफी भी मांग ले है तावली ए। पर भाभी, मेरी पढ़ाई करवा देंगे किमे आगे पूरी? हाँ, इतनी तो बात हो गई है, तेरे भाई नै करी थी। देखिए, कदे बात करोड़ी किमे पावां अर फिर उड़ै जाए बाद में किमे स्थिति हो जा, क्योंकि मेरा पढ़न का बहुत मन है और मैंने इतनी मेहनत कर रखी है, तो मैं न्यू सोचूं नौकरी लाग जाऊं, किमे थारे भी सहारा लाग जाएगा। देख, तू म्हारी टेंशन छोड़ दे, इब तो आगले की टेंशन ले। जिस तरियां तन्नै कहवैं ना, न्यूए कर लिए, ऊपर बळ मत चालिए। अगर आगले नहीं पढ़ाणा चाहवैं ना, तो टाल कर दिए। तन्नै जरूरी फिर थम कह तो रहे, बात कर रखी है। हाँ, मैंने बात तो कर रखी है, फिर बाई चांस भी उड़ै जाके कोई बात हो जावे, तो ऊपर बळ मत होइए, ठीक सै? जिस तरियां कहवैं ना, न्यूए कर लिए तू। तन्नै कुछ ज्यादा थोड़ी चाहिए है, तन्नै दो रोटी चाहिए, वो तो मिलेंगी, सारी चीज टाइम पर मिलेंगी, और के चाहिए तन्नै बता। फिर भी भाभी, नया नया माहौल, नए नए लोग, नया घर, एकदम तै न्यू पराया कर दो हो, मन तो कोनी लगेगा। अच्छा, मैं भी तो आई हूँ थारे घर में, मन्ने भी तो मन लगाया है, लाग जाएगा। और जल्दी ए बुला लूंगी मैं, तेरे भाई ने भेज दूंगी। अरे तेरे साथ जावण लाग रहा है, ठीक सै? फिर 2-3 दिन बाद में भेज दिए। हाँ, तो मैं इस मारी कपड़े भी थोड़े लेके जा रही हूँ। मखा न्यू कह दूंगी, कपड़े कोनी मेरे धोरे, तो दोबारा आने का मौका मिल जाएगा। ना, इसी कोई बात कोनी, मैं जल्दी भेज दूंगी। और देखा के सुथरी ढाल रवे है, ठीक सै? और कोई काम ना हो ना, तेरी सासू तै पूछ लिए, ठीक सै? भेज दे ना स्याणी तमन्ना ने। हाँ, लेके आई हूँ, चल। ए जमा सुथरी। ना ना, एक बात बताऊं, संदीप तै भी 21 सै, कत्ती जमा बढ़िया निमट गया। राम राम सुनीता। राम राम। बैठ जा। हाँ, पड़ोसन सै मेरी। चल ठीक सै, आ जाइए फिर तू, टाइम लागे जब आ जाइए। ठीक सै लाडो, धर दूं? और सुनीता, ठीक सै बेबे? हाँ, बढ़िया हूँ बेबे। और के कमाया करे और? बस वो ही घर का। अच्छा ही। बहू ने बुला ली। बहू ने बुला लियो। आए। ए तमन्ना, आजा बेटी बारणे। गिणती में भी नहीं आई एक दिन भी, बुलाना है। मन्ने तो फुर्सत ही ना लगी। फुर्सत में बेबे मरिया लगेगी। मेरी भी छोरी आ रही थी। ए, मुंह देखना है। बस, बस, बस। अच्छा, तू इस पे बैठ जा, इसने बैठ जान दे, इस पे मैं देख लूँ। बस बेटी, बस। भला हो भगवान, तेरी जिंदगी बना, बैठ जा। ए, बैठ जा। ये बहू तो बड़ी सोहनी है। सुथरी है ना? जमा मैं तने कहूँ, भगवान इनकी जोड़ी बनाए रखे। कत्ती बहू तो जमा एक्टरनी बरगी ला रही। और के? के देखे सै? एक आ रही है। आए, बहू तो सही है, एक के आ रही, खूब सुथरी आ रही है, और एक के आवे। फिर बहू तै तो तेरा घर भर गया, नू तो मन्ने तेरा घर जमा खाली खाली दिखे। क्यां तै खाली क्यों सै? सामान कित है? ए, सामान कोन्या लिया हमने। इस बात की म्हारी खोल हो ली थी। माँ, सामान सुमून हमने किम्मे कोनी चाहिए, म्हारा बालक सुथरा चाहिए बस। बड्डी भतेरा ल्या री है मेरा। हाँ, घणा ही ल्या री है बड्डी, जब भी देखूं मैं। हाँ। बड्डी इतना ली आई है, मैं कहा छोटी उससे ज्यादा तो लेके आई होगी। ये बड्डी भतेरा ले आई थी, अर किसी का ब्योंत हो और किसी का ना हो, तो इनका बेचारा ब्योंत ना था, के बात होगी? हम बुढ़ापा रह लेंगे, म्हारे क्यां का तोड़ा है? तोड़ा तो कोनी, ये धोरे तै है ना, पहराणे उढ़ाणे इतने अच्छे लाग गए हैं, इतना वा नई नई हो है, अर पाछे तने या भारी दिखण लाग जाएगी, बहू चाहे कितनी सुथरी क्यों ना हो, दान दायजा पाछे रड़कण लाग जाए, किम्मे कोनी लेके आई। न्यू कहा करै सुनीता, अक बिन मांगे मोती मिलै अर मांगे मिलै ना भीख। हमने बेबे किम्मे मांग्या कोन्या, ठीक? अर वाए बात सै, रही बहू की बात, अपनी और कर और की अपने, यो चलता रहा करे। जिसा समय हो ना, आदमी ने उसाए अच्छा लाग्या करे, उसाए काटना चाहिए। वा तो ले तेरी अपनी सोच है, मेरे तो के घरां आवा था, घरां तो बेबे तेरे आवा था। कोई बात ना। ठीक सै ले, बहू भी घणी सोहनी आगी। ले, पैर पड़ाई दे दे। बस, बस बेटा, बस, बस, भगवान तने तेरी देही ते सुख रखे, थारी जोड़ी बनी रहे। ठीक सै। जा बेटी, चाय बना दे। ना, चाय पी के जानी सै। अरे, मन्ने टेम तो कोनी इतना। तन्ने ना लागे टेम, आ जा। घणी स्याणी ना बण्या कर सारी हाण, ना तो कदे मैं आऊंगी ना। बेबे। हाँ। मैं किमे मदद करवा दूं? आज तेरी पहली रसोई है, बता तो के बनाओगी? तेरा मुंह देख के तो मन्ने इसा लगा तन्ने कुछ ना आता होगा। किमे कोनी आता बनाना? ना, किमे ना आवे। पर आप मन्ने सिखाओगे तो मैं कर लूंगी। हाँ तो ठीक सै, हलवा बना दे सूजी का। तू एक काम कर, मैं तन्ने बता दूंगी, तू बस हाथ लगा दिए, मैं बना दूंगी। तू सीख भी जागी, ठीक सै? तो तेरे पे बना कोना। अर बेबे, किमे काम करवाना हो ना, तो आप मन्ने कह के करवा लियो, क्योंकि मन्ने आप ते काम पड़्या ना दिखता, थोड़ा सा करेड़ा भी कोना, अर भाभी ने कदे करवाया कोना, अर माँ मेरे थी कोना। कोई बात कोना, तो मैं तन्ने बता दूंगी के के काम करना, बाकी झाड़ू पोछा तो आता होगा। हाँ, वो तो आवे। तो वो कर लिया करिए अपना। झाड़ू पोछा आवे, बर्तन आवे, चाय बना दूँ हूँ, आटा लगा दूँ, सब्जी कट कर दूँ। चल कोई बात कोनी, तो देख तेरे गेल्या ना आलू धरे हैं, तू आलू काट ले। हाँ, ये रे। कदे नू भी भूल जा, आलू किसे हो बेबे, मन्ने तो देखे कोनी आलू। ना, कोई बात ना। ले यो, बाकी ले यो ले। लाग जाता ना तो मैं खत्म थी। ले, इस तै तू आलू काट ले और सब्जी मैं बता दूंगी, कुकर बनानी है। कितने आलू? ये घणे बड़े हैं, चार आलू बतेरे, इतनी सब्जी खावां। वो रोटी बना दी के? हाँ, बना रखी है। बना रखी? के आसंग सी कोन लाग री तेरी तो। ना। नाकां में बोलण लाग री। सर्दी में खांसी जुकाम तो हो ही जाया करे जी। बाकी आपने इतना अचंभा क्यों करा कि रोटी बना दी? वो तो अचंभा वाली के बात होती, मन्ने किते जाना है बाहर जरूरी काम तै। और देख, तेरी तबीयत डाउन सै, तो ये बाद में भी धो यार, दोपहर में धो यार। ना, ना, काल के हैं ये, सूखे कोनी, फिर मैंने दोबारा गेर दी, मखा बास ना होवेगी। अच्छा, मखा इब्बे धोए सै। हाँ। बाहर कित जाओ हो आप, कोई काम तै? हाँ, कोई काम सै, पर मन्ने ऐसा क्यों लगे है कि तू मेरे तै किमे कहना चाहो सै अर लुकोण लाग रही है। या आपकी बहुत अच्छी बात है, इतना कम टाइम में आप मन्ने जानन और समझण लाग गए। किमे बात सै ना, वा बता दे। नू वा बात दाबे किमे फायदा कोनी। धणी बीर सां आपां। हाँ, तो मैं नू चाहूँ हूँ, मेरा धणी कोई नौकरी पेशा करे, काम धंधा देख ले, क्योंकि मैंने पीछे बहुत गरीबी देखी है। हर गरीब की कोई वैल्यू कोनी होंदी। जब आप दो पैसे कमा के लाओगे, तो इस घर में मेरी न्यारी इज्जत होगी। एक बात बताऊं, सारी चीज सही टाइम पे हो जाएंगी। और गरीब, चलो, गरीब अमीर तो भैया तो आनी जानी चीज सै, कोई आज इसके रपिये हैं, आज उसके रपिये हैं, तो यो मतलब ना होंदा। और गरीब दिमाग तै है, पैसा तै नहीं। अरे तुम इतने अच्छे सो, संस्कार बोलना है। अरे देख, सबके मेरे घर ने सारा दिया लिया, सबके बढ़िया है, और मैं भी नौकरी लाग जाऊंगा, टेंशन ना ले। पर मैं मानू हूँ घर ने सब किमी है, लेकिन सबकी सोच आपके जिसी तो कोनी होंदी। और फिर बाहर के बतेरे आवे हैं टोले मारण ने, जब 10 बात बोलेंगे तो एक तो लागेगी ना दिल दिमाग पे। मैं बेरा है। तो आप ही मौका ही क्यों देओ? मौका तो यो है, देख, घर के न मैं ब्याह नहीं हूँ, यो सुधर जाएगा, क्योंकि मैं पहले न्यू हांड्या करदा, पायां नै भिड़ांदा। फिर ही मन्नै बात कर राखी किते, अर मैं आज उसे काम खातर जाऊँ था कि भाई कोई नौकरी देख लूँ, क्योंकि मैं ब्याह दिया, मेरे पर जिम्मेदारी आ गई तेरी। हाँ, एक काम के भरोसे ना रहियो जी, दो तीन काम कट्ठे देख लो, के बेरा कौन सा में तान बाज जा। इतनी समझदार मत बणा, और किमे बात सै, वा मन्नै बता। एक बात और थी। तो बता दे, एक बात और थी। तो तू नर्वस इस तरह हो रही है, जणो तेरे आगे कोई पुलिस आला खड़्या हो अर तन्नै जुर्म कर राख्या है। आपका मुंह में घी शक्कर, भगवान करे आप जल्दी से पुलिस ही बन जाओ। मैं नू कहूँ थी, अक अब भाई ने मेरी पढ़ाई की बात करी होगी ना? मन्नै बेरा है, तू आगे पढ़ना चाहो है, मैं जाणू हूँ जो तेरे मन में चल रहा है। देख, मैं कहूँ हूँ ना कि तू मेरी जिम्मेदारी है, अर मैं जिम्मेदारी बखूबी समझूँ। चिंता ना करे। हाँ, तन्नै मैं पढ़ाऊँ भी गा आगे, अर झट ती उसके कामयाब भी करूँगा। वो तो करम सै भाई, लागो ना लागो, पर मैं मेरा फर्ज तो निभाऊँ। पूरी मेहनत करूंगी मैं, लागू क्यों ना गी, दांव लाग जाऊंगी, मन्नै भरोसा है। तो टेंशन ना ले, तो मैं आज मैं जाया हूँ और काम धंधे की बात कर लूँ, और फिर तेरा भी कॉलेज में एडमिशन करवा दूंगा, ठीक है? ठीक है जी। इब तो राजी? कती राजी। हाँ, तो नू है ना, नर्वस होके ना रहा कर, तेरा घर है, सब तेरे अपने हैं। मेरी माँ, मेरी माँ तो देवता इंसान सै, जो उसने माँ समझेगी ना, तो वा तेरे बेटी की ढाल लाड करेगी। के बेरा मेरे तै पहली वा एडमिशन करवा दे तेरा। ठीक है, बाद में जाइयो, पहले रोटी खा के जाइयो। मैं रोटी खाणे आया था घर में, ठीक सै? आ जाओ तो घाल। चल। सुनो के, सुनो के, मैं नू कहूँ, इब तो तमन्ना आ गई इस घर में, क्यों ना मैं भी गाम जा आऊँ। गाम जागी? तेरा दिमाग तो ठीक सै ना, पर नई नई तो घरां आई सै, और उसने काम का के बेरा, कद काम कौन सा करण लायक है? अरे मैंने उसको बता दी सारी बात के यो काम उरै होगा, और आज तो मैंने उसको सिखाया भी, रसोई में बहुत कुछ बनाना सिखा के आई हूँ उसने। बेरा तो, बेरा कोनी मैं तू के के सिखा के आई, के ना सिखा के आई सै। आदमी नै ना काम कई दिन में सीख के जाया करे, नया घर सै उस खातर हो। मन्नै एक साल हो गया गाम जाए, इब ती तो मार थम नू कहा करते के संदीप का ब्याह हो जा जब चली जाइए, ब्याह हो गया इब भी कोन जाण देंदे। घणा जरूरी ना हुंदा गाम जाणा, के करे गाम जाके, के काम सै इसा तन्नै उठै? क्यां तै कोनी हुंदा गाम जाणा जरूरी? ले। मेरा जी ना करता अपणे घर नै जाण नै, अपणे माँ बाप धोरै, अपणे भाई भाभियां धोरै। तो माँ बाप धोरै जाणा जी करदा होगा तो टाइम होया करे जाण का, ठीक सै? इस टाइम पर जाण का टाइम कोनी हो। एक इस बुलेट का छो मेरे ऊपर ना तारो, मैं आराम तै बात करूँ तो। मैं भी आराम तै तन्नै कहण लाग रहा सूं, आराम तै समझाण लाग रहा सूं। क्यों समझाण लाग रहा सूं, तेरे समझ में आ जा। तमन्ना नई नई आ रही सै इस घर में, उन्नै काम एक एक चीज समझाओगी जिससे उसका समझ में आओगी। बाळक सै वा इबे। बाळक सै मैं मानू हूँ, लेकिन मैं भी इसी बड़ ना हुई हूँ। काम की जिम्मेदारी पड़ गई तो के मेरी उम्र बध गई? देख स्याणी, देख ना तो मेरा दिमाग चाल रहा, ना तेरा चाल रहा। मैं तन्नै आराम तै समझाण लाग रहा हूँ, तो समझ जा। घर में रह, समझा उसनै अर काम कर, बस। कोनी जाणा इबे, ठीक सै? मैं कहूंगा जित जाणा है। थम तो कहो ए कोनी ना, साल भर काट दी और साल काट दोगे। फिर क्या हो गया? हैं? किमे हो जाएगा? यार, किमे हो जाएगा के? कोई ढंग की ना पाती, कदे आके पूछ लियूं, कदे हाँ भरो किते जाण की। तो कोनी जाणा, सीधी बात सै। लेके ना लिकड़ जा रोज की रोज। माँ तै पूछ लिए, जाणा है तो ना जाणा। थारे तै ठीक माँ भी है इस घर में। हाँ, ठीक सै, मैं जाणू, मेरी माँ सै वा, भेज दे कुकर देगी, मेरे तै बिना पूछी भेजे ना कोन्या। या बुरश बीट उठ के खड़ी होगी, कही थी टिंगर तै। कड़ा मूड खराब करया है किन्नै। तौलिया, पूरा तौलिया टांग दिया कर ना, कै बार कह ली तेरे तै। टांग रखा था, वो मैला हो रहा था, मैंने धो दिया, सुक्या ना है। हाँ, क्या हो गया? कहूँ तो के थी, मखा तमन्ना नै लियाओ यार, कई दिन हो गए उसनै गए। कई दिन क्या हो गए स्याणी, वा इब तो ब्याही गई है, तू एक बात बता, नया नया ब्याह होया, अर इब मैं उन्नै लेण चल्या जाऊँ। अगले की सुसराड़ियां के ना बेरा इबे तो किसा सुभाव के हैं, भेजैं ना भेजैं, सौ बात हो हैं। तो इब्बे तो नया नया ब्याह होया है, एकदम उसका जी थोड़ी ना लागेगा। हर वाई उसका जी ना लाग रहा, तेरा कोनी लाग रहा, नू बता। जी तो मेरा ही ना लाग रहा। तो कई दिन दूर होगी ना म्हारे तै, नहीं तो 24 घंटा म्हारे धोरै रहा करदी। दूर तो होणा ही पड़े, तू भी दूर हो के आई थी तेरे घर क्यां तै, नू बता। वो तो ठीक है, पर लियांदे नू हा, बाळक है, नहीं तो नू कह देंगे घाल ले पाछे, याद ना करते, माँ बाप होंदे तो सांझ तै ले जाते, तो आपां नै सोचणा पड़ेगा ना थोड़ा बहुत तो ही। हम तो कह दी लियाओ, तू एक बात बता, मैं उड़ै जाऊंगा, खर्चा कोनी पड़ेगा अपणे पे भी और अगले पे भी। अगले पे तो चल है, अपणे पे तो कोनी बे लाण नै। थोड़ा रुकण की नू कहूँ हूँ, मेरी नौकरी की बात हुई है एक जगह, नू है, घणे तो कोनी, पर दस एक हजार हैं। खाली बैठे तै तो 10,000 भी ठीक सै। पहले कौन से हम 10,000 कमाया करते? इब नू है, महीना डट जाऊंगा ना, तो तनख्वाह आ जाएगी, फिर अगले के भी चल्या जाऊंगा और छोरी ने भी ले आऊंगा। सही बात है, इब नू है, कमाणा तो पड़ेगा। इब ना कमावांगे तो छोरी भी आण जाणी कर दी, फिर सौ खर्चे बढ़ेंगे आगे, छुच्छक है बात है। सारे खर्चे बढ़ेंगे इब आगे आगे तो। ठीक सै, तो फिर नू है, एक बार फोन पे ही बात कर लूंगी मैं, कल भी ना करी उससे। कह दिए तू उस्ताद, चल्या जाऊंगा मैं उन्हें लेण, इसी कोई बात कोनी। ना, ना, रहने दे, फिर अगला महीना बुला लेंगे। हाँ। ठीक सै। अगला महीना, ठीक सै, मैं जाऊँ हूँ, ठीक सै? ठीक सै। बाहर ना जा कहूँ। यो भी जचाणा ही पड़ेगा ये बाग। चंद्रपाल। हाँ भाभी। के करा देवर? अरे यो पंखा का जाली हट गई थी, या लगाण लाग रहा सूं। फिर यो जाड्या में पंखा चलाओगा? अरे के? जाड्या में तो भाभी गर्मी भी आऊंगी, के जाड्डे सारी उम्र रह जाएंगे? मैं न्यू कहूं थी, बधाई हो तने। भाभी बधाई क्यां की, के खुशखबरी सै? खुशखबरी या सै, अक अपणा है ना संदीप नौकरी लाग गया। अच्छा। और? ओ, यो तो बढ़िया काम हो गया, और या तो डबल खुशी होगी। डबल? और के? डबल क्यूकर? कोनी समझी? भाभी तै भी भोली ए सै। मेरी बात ध्यान तै सुण तू। एक संदीप नौकरी लाग गया ना, एक खुशी तो या। हाँ। और दूसरी खुशी सुण, ब्याह में तो अपन किमे लिया कोनी। क्यों? हाँ। यो नौकरी कोनी लाग रहा था, अरे तो नौकरी लाग गया, इब अगले पै धन मांग, और दो खुशी होगी। ना, न्यू के अच्छा लगा था? और अच्छा क्यों लगा था ने? एक बात बता, नौकरी तो यो बहू के आया पाछा लग गया है, के बेरा बहू का पग फेरा इसा हो, अक भाई छोरा नौकरी लग गया है, ना तो इतनी गिट्टे ना बढ़ाता हांड्या करता। तू बावली बात ना करे भाभी, पग फेरा किम्मी कोनी होंदा। अगला ने पढ़ाई करी सै, मेहनत करी सै, उसका दम पर लाग गया सै। फिर म्हारा ए तो संदीप लाग गया है, उनके घर के तो ये बन्यो के न्यू माहौल है, उनका कोई सरकारी नौकरी थोड़ी ना हुई है। भाभी, तू बावली बात ना करे, ये मौके चौके हो सै, और फिर चूक जाएगी तो चूक के जाएगी। और अगल्या ने जबरदस्ती कह दे, अब भाई ब्याह में तो देख हमने किमे कही कोनी, फिर इब म्हारा छोरा लाग गया, इब हमने सारी चीज चाहिए, गाड़ी ताई ले ले चाहे, और ना दोगे तो मेरे छोरे ने कद्दे ब्याह लूंगी, और मैं आधी रात ने ब्याह दूं, दूसरा ब्याह करवा दूंगा, जब ना देंगे तो। चंद्रपाल, न्यू अच्छा लगेगा कहना? खूब अच्छा लगेगा, भुंडा के लगा इसमें? और अगले ने भी जायज बात लगेगी। अगर नौकरी लाग गया ना छोरा, जिद कही सै ना, ब्याह में को कही ने, तू इस बात ने दिमाग में घेर। तो फिर कोई बात ना, जो तू कह है, तो या बात का जिक्रा करके देख लूँ। हाँ, कर ले जिक्रा, नहीं कह दे। और मैं तो एक बात बताऊँ कि अपने घर की भलाई खातर पूछूं, छोरा भी तनख्वाह ल्याऊगा, उड़न तै भी धन आ जाएगा, तो मौज कोनी करांगे के? गाम में हो जाए भाई, बल्ले बल्ले अपनी तो। मौज तो करांगे, फिर तू उस टाइम नाट गया था ना, मैं तो ज्यां तक कहूँ थी। अरे उस टाइम तो मजबूरी थी, अब छोरा नौकरी कोनी लाग रहा, किस बेस पे मांगा? ना तो छोरा नौकरी लाग रहा हो, तो मैं तो बेरा कोनी के मांग ल्यूं अर। या बात तो सही है। इब तो अभी अपने पायां पे खड़ा हो गया छोरा। और? इब कहण में दिक्कत कोनी, और तड़के नुकर चुकर करेंगे, तो मेरा दूसरा रिश्ता तैयार सै, और अगले सब किमी, तू गाड़ी कहेगी, वा गाड़ी ले, और धन ले, सोना ले, किमी कहेगी उतने यार नगद ले, और बोल। चल ठीक सै, ये वो इनके घर के तो पाछे बात करूंगी, पहले बहू के कानां घाल दे। हाँ, बहू ने कह दे, और वो अगले ने कह देगी। वो अपना कह देगी, फिर मन्ने तो बुरी होना भी कोन्या पड़ेगा। बस ये ले यार, बात बात में कह दिए, तन्ने तो बेरा है सारी बातां का, तन्ने के समझाने की जरूरत है? मैं जिब तै कहूँ सूं, खेत में ना पड़्या रहा कर, घर में रहा कर, घर गृहस्थी के बारे में तू बता सके है कि मैं ठहरी रांड लुगाई, कि मन्ने तो आधा ज्ञान सै। क्यों? तेरा भाई जी है ना, इतना मेरे तै किमे करने कोन्या दिया उसने, घटी बधी, किस तै लेना देना, किमे ना सिखाया। या बात। तू आड़ै रहेगा तो तेरे तै सलाह तो मिलेगी कम तै कम फ्री की। सलाह के, मैं तो सलाह दूंगा ना भाभी, वो बढ़िया सलाह दूंगा, गलत सलाह तो मैं दूं ही कोनी कदे। चलो ठीक। देख ले, ब्याह कितना बढ़िया करवा दिया। ए तमन्ना। हाँ माँ। ए पानी लाइए गिलास। ले माँ जी। और किमे माँ, और किमे लेना है के? लेना है। के? अपने घर तै 1 लाख रुपये ल्या। क्यों मजाक करो माँ? सीरियस हूँ मैं, मजाक कोन्या करती। एकदम तै 10 दिन में दिक्कत हो थी। बढ़िया फ्रिज आ रहा है एक, सहज सहज करके अपना सामान जोड़ लेंगे। तो अपने घर के बात कर ले Our new कह लाख रुपया ही कही है। तो माँ, म्हारे घर क्यां का तो थमने बेरा है, ब्योंत कोन्या। ब्योंत तो हो जाया करे, छोरी कह्या करे, ब्योंत हो जाएगा माँ, मैं उठा तै आ री हूँ, मन्ने सारा बेरा है, मेरे भाई का कोन्या इतना ब्योंत। तेरे भाई ने कह दे ना, कर्जा ठा के ना दे देगा दहेज, के बात होगी? वो घणी थोड़ी ना हो। तेरे भाई का तू है इकलौती बाहण। अरे एक तै तो बेरा ना के कर दे आदमी। तो माँ, आप पहला तो किम्मे ना कह्या करती, इब एकदम तै क्यूकर? पहला ना कह्या करती, ईब कह्या करूं। ल्याणा है 1 लाख रुपये। माँ, रुपये तो कोन्या। ल्याणे पड़ेंगे। तब कह्या तै तान कोनी बाजै, सुण्या तान बाजेगी। जब मैं कहूँ ना, तो लाख रुपये आवेंगे, अर लाख नहीं, सहज सहज करके सारे आवेंगे। ये कान खोल के सुन, इब ती कुछ ना कह्या, आगे आदत गेर ले कानां ने, ये बात रोज सुणन ने मिल्या करेंगी। अर सारा सामान सहज सहज जोड़ दूंगी, तेरे खातर करूं बेटे मैं। माँ, मन्ने चाहिए ही नहीं जब। तो मन्ने चाहिए है ना, तो मन्ने भी तो न्यू देखणा है ना। अर कल मेरा बड्डा बेटा है, वो न्यारा हो गया, मेरा संदीप के करेगा बेटे? तो माँ, थारा बेटा कमाण तो लाग गया। हाँ, फिर बेटा कमावै है ना, तो बहू, एक बात बता। अर वे ही मन्ने पढ़ाण लाग रहे हैं अपणे रुपयां तै। हैं? कद? यो काम कद कर दिया? थमने कही थी भाई तक पढ़ाई पूरी करवा देंगे हम। ओ कही थी, कहण में अर करण में घणा ही फर्क हो है। कित तेरी किताब? किताब तो ना लेकर आई। ल्याइए भी ना, किताब ल्याइए भी ना, काम बहुत सै। तो माँ, एक भैंस देख कर रही हूँ मैं, वो भैंस ले आऊंगी और अपणा डंगरां का करिए। हाँ, ठीक है, पहले पर तू भैंस ना छोड़, पहले तू यो काम कर। थारा हुक्म सिर आंख्यां पे, पर थम ब्याहण गए जब भी कह देते। चुप! मैं बेरा ना के के कह्या करती, और पहले बेरा ना के के कही है, पर ईब जो कही है ना, वो सही है। जा, फोन कर, लाख रुपया की बोल, शाम तै पहले आ जा तो अच्छी बात सै, ना तो तड़कै आ जाएंगे। कुकर करेगा वो? तड़कै आ जाएंगे, के बात होगी? तू बात तो कर बेटे। लाख रुपये है माँ। हाँ, लाख रुपये घणी बड़ी रकम थोड़ी ना है। म्हारे घर में लूण मिर्च के साथ रोटी खावे हैं, थम न्यू कहो 2 दिन में इकट्ठे कर देगा। लूण मिर्च गेल्यां तो सब खाया करे, पर अपणी बाहण बेटी तै तो सब करे हैं। तू न्यू बता, तेरा भाई तो मेरा भाई का गेटवा ना मैं बीच दूंगी तेरा गेटवा। मन्ने डर कोनी लागता क्याहें तै, ना मरण तै, ना जीण तै। जब मैं अपणी आली पाऊंगी ना, तो सब कुछ कर सकूं हूं मैं। इब अपणे भाई भाई के बारे में ना सोचे बेटे, मेरे बारे में भी सोच, ठीक है? स्याणी है लाडो, जा कर ले बात। और रोटी बना दे साइड दिन, ले दो रोटी खा कर मैं जाऊंगी। और भैंस देख कर रही हूँ, उसके दे के आऊंगी पैसे। हेलो। हेलो। भाभी, राम राम। राम राम तमन्ना, राम राम। ठीक है? हाँ, ठीक हूँ, थम बताओ। हाँ, हम भी ठीक सां। न्यू बता, जी लाग रहा है तेरा? जी तो बस न्यू लगा लो, धक्का ते लगाणा पड़ रहा है। फिर तू रोण क्यों लाग रही है? ना जी लाग रहा तो तेरे भाई ने भेज दूंगी, आ जाइए। थारी याद आवे है, माँ की भी याद आवे है। फिर पागल, रोवे क्यों है? अगर कोई बात है तो मेरे ते बता। बात तो है, पर किमे ना, बस न्यूए कहूँ थी कि तमन्ना, तू बातां ने क्यों घुमाण लाग रही है? साफ साफ बता ना, के बात है? कोई टेंशन है? किसी ने कुछ कह दिया के तेरे ती? ना ना, किसी ने किमे ना कहा, बस सच में मन सा ही ना लाग रहा था। मन ही ना लाग रहा था। न्यू करियो, जब शाम ने भाई आवन तो दोनों मेरे कने वीडियो कॉल कर लियो। वीडियो कॉल की के बात होगी? ईब कर लूंगी वीडियो कॉल तो, और तेरे भाई ने शाम ने भेज दूंगी मैं। और मैं फेर तै पूछण लाग रही हूँ, अगर तेरे साथ ना, भाई ने के, क्यों भेजो भाई ने? मैं थोड़ा दिन में आ ही जाऊंगी ना। तो तू मेरे तै बात बता, के बात है, किस बात पर रोण लाग रही है? मैं तन्ने समझूंगी, ठीक है? इतनी बता तो दी, याद आवे है। चल ठीक है, मत बतावे, शाम ने तेरे भाई तै बात करवा दूंगी, ठीक सै? ठीक है भाभी, ध्यान रखियो है। ठीक। के बात, फोन भी मिलाया, रोण भी लाग रही है। अर कोई बात करनी थी तो वा बात भी ना करी। पर मेरे तै तो बता। ना, बात तो किमे ना थी, बस याद आ रही थी जब भी मिलाया था। देख, मैं तन्ने जड़ ती उसके तो लगभग समझ चुका हूँ, पर तू मन्ने कोनी समझी। देखे सैनी, किमे बात सै ना, वा मन्ने बता दे। अर इसी कोई बात मन में रख्या ही मत करे, जिसते तू दुखी हो और तेरे आँख्यां में पाणी आवे। मेरे पे कोनी देख्या जा तेरे आँख्यां में पाणी। माँ नू कहवे है, नया डिजाइन का फ्रिज आ रहा है और 1 लाख रुपये लागेंगे उसके। तू तेरा भाई कने फोन कर और 1 लाख रुपये मंगा। अर नू धीरे धीरे करके तने हर तीसरे दिन फोन करना है तेरा भाई कने कि आज इतने रुपये भेज दे, आज यो सामान लेना है, आज यो सामान लेना है। तुम नू बताओ, तुमने तो मैं सारी बात बता रखी कि मेरे भाई का कोन्या इतना ब्योंत। हम बहुत गरीब छोटा परिवार ते हाँ, और उस घर में मैं रह के आ रही हूँ। मन्ने बेरा है, मेरे भाई ने क्यूकर एक एक रुपया जोड़ जोड़ के ना मेरे ते पढ़ाई है, लिखाई है, क्यूकर वो खर्चा चलाण लाग रहा है। और इब माँ ने तो गेटवा पकड़ के धक्के मार के कह दी कि के तो तेरा भाई का गुट्ठा दे दे, ना तो फिर मैं तेरा गेटवा में गुट्ठा दे दूंगी। मैं उसने किस मुंह ते फोन करके नू कहूँ, अक भाई, तू मेरे खातर 1 लाख रुपये दे, ना तो तेरी बेबे मर जाओगी। एक बात बता, जितनी मेरी माँ की गलती है ना, उतनी ही गलती तेरी है। अगर मेरी माँ ने तेरे ते नू कह दी कि लाख रुपये ल्या, कि 1.5 लाख ल्या, कि 5 लाख ल्या, मैं फ्रिज ल्याऊंगी, तो तू मेरे ते भी बता सके थी। फिलहाल इस घर में जिम्मेदारी तू मेरी है, मेरे घर आली है। तू तो फोन मिला दिया, वो तो तेरी जुबान ना पाटी उनका गया बात कहने की, ना तो तने मैं तो पराया कर दिया है। ये बात। एक गलती और होगी मेरे पे। मन्ने माँ ते वो गलती गलती में नू और बता दी कि थारा बेटा मन्ने पढ़ाण लाग रहा है, नू बोली सोच भी ना लिए, तेरे खातिर एक भैंस बांध दूंगी। बात सुन, रो मनी, पहले तो आंसुआं ने पूंछ। अर मैं है ना, मैं बात करूँगा माँ ते। उसने कड़े लाख रुपया की, 1.5 लाख की जरूरत पड़गी। अरे, इब तो मैं नौकरी भी लाग गया, ना कि कोई निठल्ला हूँ जो माँ मेरे ते कुछ जवाब दे सके। ठीक? अरे माँ ने, मेरे यकीन ए कोनी हुंदा कि माँ तेरे ते नू भी कह सके है कि आपका आगे माँ किमे ना कहवे और ना आपने कुछ कहवे। अच्छा। आप माँ ते बात कर लियो पहले, मेरे कने जबरदस्ती फोन करवाओगी भाई भाभी कने। तन्ने कोई फोन करने की जरूरत कोनी। इस घर में मैं हूँ ना, मैं ब्याह के ल्या रहा हूँ, तो मेरे धोरै फोन कर जब मैं घर ना हूँ, और घर ना हूँ तो मेरे ते बता, ना कि उनने। अरे वे बेचारे पहले वो खोद्या पानी पीवे सैं, हैं? तो टेंशन ना ले तू, मैं तेरे गेल ही हूँ, ठीक सै? अर रोया नहीं करे बात बात पे। मानू हूँ बहुत बड़ी बात कही है, तो मेरा आगे कोई बात ना लकोया मत कर, ठीक सै? चल, खड़ी हो ले, बता। चिड़िया भी बेचारी आड़ै आके पानी पी के जाएगी। बाहर सी धरूंगी डोली पै किते। माँ। हाँ बेटा। चिड़िया के तो तू पानी घाल है, और घर के तू तेल काढ़ण हो रही है, हैं? किसका तेल काढ़ दिया? तन्ने भी धन की जरूरत पड़गी माँ। मन्ने तेरे पे यकीन ए कोन था कि तू इस बल भी चाल पड़ेगी। अपनी कमाई तै पेट कोन भरया के माँ? बेटा, माँ कदे भी अपने बारे में ना सोच्या करे, हमेशा सोचेगी ना, जब वा अपने बाळकां के बारे में सोचेगी। अर मन्ने तेरे बारे में सोच के कुछ बुरा कोन्या करया। अरे तू बड्डी ने देख ले, तेरी भाभी ने कितना ल्या री है। लोगां के ताने मन्ने सुनने पड़े हैं बेटा। तू तो लिकड़ जा बाइक पर बैठ के, इतना कोई बोलेगा, इतना तो बयानी जा लेगा। मैं लिकड़ू हूँ लुगाइयां के बीच में तै। अर बेटा, तू न्यू बता दे, आगे थारे बाळक भी होंगे, तेरी एक कमाई तै तू कितने पूरे पाड़ लेगा? अरे कम तै कम काल नै दीपक न्यारा होगा तो तेरे धोरै सामान तो इतना पड़्या रहो, अक तन्नै ल्याणा ना पड़े, ना तो तू अपनी कमाई तै सामान ल्यावेगा, अक अपनी कमाई तै अपने बाळकां नै पढ़ावेगा। मन्नै एक बार बस या बात बता दे। अर मैं के बेटा सारी उम्र बैठी रहूंगी, हैं? मैं कित तै दूंगी? बात तो तू ठीक कहण लाग रही। मेरे जितने यारे प्यारे ब्याह होया है, सब का बढ़िया आया है, और बढ़िया गाड़ी, किसे का बाइक और किसे का किमे। तेरी देही नै देख के ना, मैं हमेशा न्यू सोच्या करती, अगर मेरे बेटे की इसी लंबी ठाडी बहू आओगी और के धन ले आओगी, और जो मेरा बेटा गाड़ी में बैठ के आओगा ना, देही ओड़ गाड़ी में, न्यारा ए सुथरा लगेगा, क्योंकि टोरा होया करे और वो टोरा तेरे में था। माँ। पर ईब सै ना, सब क्या है पर था बेटा, मैं तो माटी फिर गई। माँ, मैं तो न्यू सोचूं था कि मेरी माँ गलत करण लाग रही सै, किसे की बेटी ल्याके न्यू नहीं करया करे, पर उन्हें बेटी तो धकाई सै, ब्याही थोड़ी ना है। इतने भी किसे की धरती में हाथ कोन टिकया करे माँ। कि वे कुछ घाल नहीं सके अपनी बेटी के। अरे दान दायजा तो ढंग का दे दे, अरे चांदी ते की चैन कोनी बनवाई मेरी। और एक बात बताऊं ना, माड़े तै माड़ा आदमी होगा ना, वो भी अपनी बेटी नै न्यू ना टोरै ज्यूकर या टोर दी। अरे न्यू तो सब कह्या करें कि 1 रुपये का रिश्ता हो है, फिर 1 रुपये का मतलब 1 रुपया थोड़ी ना हो है। तो अरे उन चांदी का भी कोन्या दिया वो रुपया। माँ, 1.5 लाख नहीं, रुपये मांग पूरे 10 लाख, ठीक? पक्का? हाँ। मन्नै तो तेरे तै डरती नै इतने मांगे थे, मखा कदे छोरा किमे ना कह दे, पर ये भी ले 10 लाख। माँ, 10 लाख लिया पाछे मैं क्यों किसे को नौकरी करूंगा, खुद का बिजनेस करूंगा, बढ़िया। टेंशन की लेने की जरूरत ही कोनी कि सुबह जाओ, शाम नै आओ, छुट्टी मांगणी हाण भी है ना, 17 आड़े खड़ने पड़े हैं। इसा बेटा दे रख्या है, उनका जमाई इसा है, लाखां में हीरा, टोह्या ते भी ना पावै, मोल करा ना जब भी ना पावै। तो माँ एक काम करी, कै तो या रहेगी और कै 10 लाख रुपया आऊंगा। चिंता ना कर, आज जा ले। तै खैंच दे मीटर। मैं भी यूं ही बहू का झोंक में हो रहा था। मखा किसी की बेटी ब्याह के ल्या रहे हाँ तो उसका साथ देना चाहिए, पर ये समझ में आई है यार, जिसने जन्म दे रखा है उसका साथ देना चाहिए। वा तो काल आई सै। हेलो। हेलो। हाँ, कौन? मैं बोलूँ भाभी, आरजू। अच्छा, आरजू। हाँ, राम राम भाभी। राम राम, ठीक सै? हाँ, मैं ठीक हूँ, थम ठीक हो? हाँ, ठीक हाँ, हम तो कती। तेरी सुणा। बस मेरी ना सुणा सकती ना, मैं थारी छोरी की सुणाऊँ, वा ठीक कोन्या इस घर में। ठीक कोन्या, के बात होगी उसकी? तबीयत खराब होगी के? मन्नै बेरा ना कि वा इतना काम ना कर सकती, घणा काम करण लाग जा जब उसकी तबीयत खराब हो जा है। भाभी, काम तै तबीयत खराब कोनी होया करै। घर में कास अर तान्यां तै ज्यादा तबीयत खराब होया करै। मतलब बात के आरजू, सीधी सीधी बता ना। या बात है ना, गरीब की बेटी कदे ठाडा घर में नहीं देणी चाहिए। वा उनकी सब में बड़ी गलती होवै नू सोचण की, म्हारी बेटी सुख पावैगी। गरीब नै अपणी बेटी अपणे जितना घर का ब्योंत में देणी चाहिए। मतलब आरजू, कहणा के चाहवै है, साफ साफ बताओ ना। देख, मेरै बहुत घबराहट होण लाग रही है। भाभी, मैं इतना कहूँ हूँ कि या तो उसनै उड़ै तै आके ले जाओ, अर या उसका समाधान घाल जाओ, क्योंकि मेरी सासू अर देवर 10 लाख रुपये मांगैं हैं दहेज के। हाँ, क्योंकि मेरा देवर नौकरी लाग गया ना, तो मुंह चढ़ गया, इब उन्नै रुपया चाहिए। तो आरजू, नू थोड़ी ना होया करै, नौकरी लाग गया तो थारे ही घर में कमावैगा ना, म्हारै तो थोड़ी ना देवैगा। अर या बात थोड़ी ना खोल होई थी। देख, मैं कोशिश करूंगी, एक बार ना थारे भाई नै भेजूंगी, जब तक ना मेरी नणद का कुछ नहीं होणा चाहिए। देखो, खोल खाल का मन्नै ना बेरा, मन्नै जितनी बात का बेरा लाग्या, मन्नै थारे तै बता दी। अर रही बात या कि खोल होया करै, ये सब उस टाइम की बात हो है, लेकिन ब्याह में हर एक घर नै रुपया चाहिए होवै, अर कोई दहेज मांगै है, थमनै ना दिया तो वे ईब करड़ काढै हैं। अर इतना तो थम समझती होगी ना, अगर किसे की बेटी दहेज खातर दुखी करते हो तो उसनै कितना दुखी कर सकै हैं आजकल की सुसराड़ी, बेरा इस बात का? तमन्ना नै मेरे तै कुछ भी ना बताई रे, रोज बात हो फिर भी सारी बात। दुख ना देणा चाहती ना, वा नू चाहवै कि काश या बात उरै की उरै सुलट जा। बात तो आगे बढ़ रही है, समझदार हो आप, समझ जाओगे। चल ठीक है आरजू, तू है ना तमन्ना का ध्यान राखिए, उसकै कुछ मत होण दिए। देख, मैं रुपया का इंतजाम करण आली और उसके भाई नै भेजूँ मैं, वो बात कर लेंगे एक बार, ठीक सै ना? ठीक सै। तू ध्यान राखिए, उसकै कुछ मत होण दिए। ठीक। ठीक सै, यो भी बिक जाएगा। यो कितना अड़ंगा कर रख्या। वो सुणो के? सुणो के, यो के कर रख्या? यो तो छोड़ दो, इसनै तो यो कबाड़ नै छोड़ दो, एक बार मेरी बात सुन लो ध्यान से। हाँ, तो के हो गया? वो तमन्ना की जिठानी का फोन आया है। अच्छा, के हो गया? आओगी तमन्ना? इतने राजी होने की कोई जरूरत ना है। तो पूरी बात बता ना, के हो गया? वो अपनी तमन्ना नै दुखी राखै हैं। और दुखी राखै हैं? उन्नै नू कही है कि वो नणदोई जी नौकरी लाग गए ना, तो उन्नै 10 लाख रुपए दहेज मांगे हैं। अगर आपां 10 लाख रुपए ना दिए ना, तो अपनी तमन्ना नै मार देंगे वे। 10 लाख रुपये? हाँ, चाहे कितने तक मैं करो, चाहे बेशक घर बेचना पड़ो आपां नै, 10 लाख रुपए। खड़ी चोट, कड़ै तै घर बेचूं मैं, 10 का तो अपणा घर भी कोनी। तू नू बता, नू कुकर मार देंगे छोरी नै? अरे मजाक करते होंगे, तमन्ना का भी फोन ना आया? तमन्ना नै आज तक मेरे तै कुछ ना बताई। हाँ, एक दिन फोन जरूर आया था मेरे धोरै, अर वा रोवै थी। मेरै शक तो उसे दिन हो गया था। तन्नै मेरे तै पहले क्यों ना बताई ये बात? तू पहले बता देंदी, ले आंदा अपनी छोरी नै। तो मेरे तै उसनै बात ना बताई ना, पूरी बात तो ना हुई। वा नू कहती, बस मेरा जी ना लाग रहा, बस थारे तै बात करण की जी कर रहा मेरा। एक काम कर लियो, किला पड़्या वो बिका दूं मैं। किला तो बेचना पड़ेगा आपां नै, इसतै पहले ना एक बार उसके धोरै चालां ना तो ठीक है, चाल के बात कर ल्यां, कदे छोरी का कुछ हो ना जावै, कदे उसतै हाथ धो बैठां, ये जमीन जायदाद आड़ै रह जाएगी। चाल, तू एक सही कह, तू चाल ले पड़ा। हाँ, चलो पहले एक बार चल, बैठ के बात कर लें, चलो। नू कुकर छोरी का हाथ ला देंगे, बता। अच्छा, सारी बात ठीक है, नू तो बताते हो, जाण कित रहे हो? अरे तन्ने आज बढ़िया ही जगह घुमा के ल्याऊंगा, बेरा है? हाँ। उड़ै जाणिया सारी चिंता तै मुक्त हो जाया करे। अच्छा। और न्यू तन्ने कोई हल्की जगह पे थोड़ी लेके जाऊंगा, बढ़िया। बढ़िया है, मेरा टेंशन भी होगी। टेंशन? अरे, तेरी टेंशन ही तो दूर करण आया हूँ सैनी, तेरे टेंशन ही ना रहेगी, ठीक है? हाँ। अच्छी है जगह तो। एक बार भगवान आगे नू कर ले कि मेरे पे किमे गलती हो, माफ करियो, है ना? हाँ, यो फोन पकड़ लो। अच्छा, देख, अड़ै तो है ना, बढ़िया तो नजारा है, और अड़ै शांति है, है ना? कुआं है यो? को आ जा, यो तो दिखाण ल्याया हूँ तने। नू कहे जो इसमें झांक के देख ले ना, उसके सारी दुख तकलीफ दूर हो जाए। अच्छा। हाँ। मतलब विष कुआं है? हाँ, विष कुआं है यो। फिर आप ही तो 1 रुपया भी ना लेके आए, इसमें गेर दिया तो। यो रुपया वाला कुआं कोनी, पागल है। एक बार दाऊं झांक के देख। मत। डर लाग गया मन्ने। डर लागण नहीं, मैं पड़ना थोड़ी ना से। मन्ने सरण आवे है। देख तो सरी, नीचे नै। कट्या कलेश। रपिये ना ल्याओ थी, भाई ने दुखी ना करे थी, हमने दुखी कर ल्यो थम। जान बची लाखों पाए। ओहो, ये उरे गेर दी। आगे? हाँ? तमन्ना कड़े रहगी? तमन्ना? भाभी, तमन्ना का तो गाम जाण ने जी करे था, अर मैं उसने गाम में छोड़ आया। फिर अचानक बैग वैग भी कुछ ना लेगी वा तो। जा तो रहे थे काम से, रवाना हो ली, मैं न आ रहे हूँ ना, गाम में छोड़ आओ। अरे लत्ते कपड़े किताब वा नू तन्ने घणी जांच पड़ताल करनी जरूरी है के? ना माँ, मैंने को किताब नू कहती वा गाम जाऊंगी लेके। तू किमे घणी हेडमास्टर नी लाग रही है के? तन्ने के मतलब तो है, माँ, कोई बात ना पूछी छे भाभी ने, मैंने बता दी। के या फिर? फिर के बात होगी भाई, घर ना सदस्य है घर का, किते जा तो पूछ ले, सौ बात। पक्का गाम में गई है ना? हाँ भाभी, पक्का ही गाम गई है। अच्छा। हाँ, तुम इतनी टेंशन क्यों ले रहे हो? क्या हो गया? कोई बात होगी के? ना, कुछ कोनी होया। अरे देवर। बात कुछ कोनी हुई। हाँ। बात या हो रही है, अब इसका ना हजम ना हो रहा, इसने सारी डिटेल दो। मतलब एक एक बात इसने बता के जाया करो। ये बड़ी स्याणी है घर में। ऐसी कोई बात कोनी माँ। मेरे मरे पाछे तू है तो सरदार। राम राम मौसी, तमन्ना कड़े है? तमन्ना तो इबे तो देवर थारे घरां छोड़ के आए हैं। म्हारे कोई आया ही कोनी, म्हारे घर ने कौन छोड़ आया? बाबू, ठीक है सर। ज्ञान तो ठीक, तमन्ना कड़े है म्हारी? भाभी, ये गाम छोड़ के आए, मैं या तो कहूँ नहीं, ये नू कह मैं गाम छोड़ आया। इसका गाम छोड़ के आए हो? सामान उरे पड़ा उसका। गाम तो थारे छोड़ के आया होगा, म्हारे कोई आया ही कोनी, मैं तो इसने कही। सुनो के, उसके लत्ते, कपड़े, उसकी किताब तक उरे खिंडी पड़ी हैं। ये नू कह मैं गाम छोड़ आया, ये उरे, अरे भाई भाभी। अरे के रामायण कर राखी से, उसके लक्षण ऐसे थे, चली गई होगी। काका, नू कुकर कहो तुम्हारी छोरी। सही कहा है, ठीक है काका। मौसी, के बोलण लाग रहे हो थाम? मुंह संभाल के बात कर लियो ना। बाजार में गया था, मैं तो डरदा कोनी बताऊं था, वा बेरा ना कित लिकड़ गई, सामान दुआन लेण गया था मैं। इब लग यो घर ने छोड़ के आया था, म्हारे ही वा बाजार में चली गई। तो अरे, झूठ बोले थे, हैं? झूठ को कदे तो तू नू कहे उनका घर छोड़ के आया सूं, कदे तू नू बाजार की कर रहा है। अरे तू बोलण के लाग रहा है, न्यू समझ में कोनी मार तो। डरता ना। भाई। मार, चुप। वो उड़ै पड़ गई ना, उड़ै छोड़ आया था। पड़ गई, छोड़ आया था। पड़ गई, छोड़ आया था। मौसी, बता रही था मेरी ननद है। बोलता कोनी। यो कहण लाग देख रहा है। अरे ये उस पर पूछो ना एक बार। ये 10 लाख रुपए लेवे थे उस पे। अच्छा। तो रुपये लेने थे तुम्हारे 10 लाख। कहता ने, हम देंदे रुपये, वा कड़ तै देंदी तन्ने। दहेज भावै था। कित है तमन्ना? जब कहण लग रहा है, वो करे, चरित्र बढ़िया ना था उसका। माँ, चरित्र बढ़िया कोनी, यो निकल ना रहा, गेर के आया था, कड़ गेर के आया था? बता कित है मेरी ननद? बोल दे। आराम से बता दे, बता बेटा संदीप। मार दी। मार दी। वा कुआं में पड़ गई। मार दी। तेरे दहेज चाहिए थे ना, तेरे रुपये चाहिए थे ना, तो मार तो बताती। मार दी रे तन्ने छोरी। तू मेरे पे मार गई थी उसका ही। घर देंदा तन्ने, जमीन देंदा, छोरी मार दी तन्ने। मेरी माँ ने कही थी कि तेरी माँ रुपये ना ल्यांदी। तू मर जा, मर जाएगा। मैं क्या करूं? माँ की नहीं मानता तो मर गया आदमी। तो समझाए कोन्या के ये? अरे समझाए के, मैं तो नू कही थी अक रुपये मांग लियो, मैं नू थोड़ी कही थी इसने जान से मार दियो। मतलब तू भी गेली था इनका? अरे मैं नू थोड़ी कही थी अक मारण की। अरे तो गलत काम करया है यो। गलत काम करया। असली तो तै है गुनहगार है। तन्ने कही तै, क्यों कही तन्ने? अरे मैं कही भाई नू सै, छोरा सहारा लाग जाएगा थोड़ा बहुत है। अरे मिल जाएंगे तन्ने 10 लाख। वो 10 लाख रुपया में तू बहू ले देगा के? हैं? इनकी छोरी ले देगा के उल्टी? भाई। मैं दूं तन्ने 10 लाख रुपये, ला के दे दूं? और मुसीबत, तन्ने रुपये चाहिए थे ना? हैं? ये रुपये। अब तेरी छोरी के लिए कोई सा काम करेगा? पाछे तू क्या करेगी? आज आई ओड़ है, मेरी बाण मार दी ना दहेज के खातर। भाई कड़ा फोन में। सही करे है। इब भी थमने डर लागण लाग रहा है के? थमने म्हारी छोरी मार दी, थमने जेल जाण तै डर लाग गया है। अरे बेशर्मो। दे देंगे दहेज तन्ने, डट जा। शर्म लिहाज आनी चाहिए तन्ने। माफी मांग। माफी मांग। तो नौकरी लागे म्हारी छोरी ल्या दे, मैं माफ कर दूंगा तन्ने, जा। ल्या दे उसने उल्टी। मर चुका। गलती होगी। कितनी बेशरम लुगाई है तू। तू तो आड़े खाया करती कि कोई तेरे छोरा ने विवाह दे या नौकरी लगवा दे, अर इब के करे तन्ने? तेरी छोरी होंदी, उसके लिए, तेरे के लिए कोई सा काम करता, फिर तेरे में के बनदी, के बीतदी तेरे पे? आज इनके लिए के बन रही है? तेरे चाचा ने कही थी। चाचा, चाचा तो तन्ने सारा घर ना मार के सोवेगा, फिर मर जाओगे तुम। अरे चाचा नू कोनी कही अक आडे काम करियो। आप तो बस, अरे इस घर में टूक मिले थे रहण सहण ने, छात दी और यो सिला दिया क्या आपने? सुमन, हाथ जोड़ूं सूं, मेरी माँ, मेरा भाई, मेरा काका, और उसके तो हम दोनों ने भी गेली जा दिए भाई। ठीक सै? मैं तेरे पाँव पकड़ूं। मेरे पाँव पकड़ी क्या हुई बे? बचा ले भाई, पुलिस बुला ली ना। बुला ले भाई पुलिस। आई ना, सजा होनी चाहिए, सीधी बात सै। कड़ै मारी थी, तो बता दे। बॉडी तो दे दे हमने कम से कम। सै कड़ै वा, या तो बता दे। काम तो कर लो, वो मंदिर है। पकड़ इसकी माँ की गुद्दी, उठा ले, चलो, और उठा, पुलिस ने बुला भाई। भाई। चल। आगे लो। भाई। आगे लो, हो जाए के भाई, भाई, चला रहा है। सही करया। वो कह्या करे ना, गरीब सताणा, जुल्म कमाणा, वो टेढ़ा हो है। किसे गरीब की आत्मा ने सतावेंगे तो या सजा तो होणी है, छोटी है, बड्डी होणी चाहिए। मैं तन्ने कहूँ, इसे आदमियां के बोटे बोटे कर कर कुत्त्यां ती खवा दे, इसा हाल करणा चाहिए। अरे उनने पहला कोनी दिखती के, अक उसके घर में इसा कुछ कोन्या देण ने। अगर देण ने होता तो जब बेटी ने देवे है तो दहेज भी दे सके है वो। जब हाथ पां जोड़े जा है ना, एक बेटी का माँ बाप जब हाथ पां जोड़े है ना अपनी बेटी बाबत, उसके जी तै बूझ के देखियो, वो बेटी भी दे है, अपनी जमा पूंजी भी दे है, और फिर भी उस बेटी ने जब आगे सुकून नहीं मिलता ना, और या प्रताड़ना मिल रहा है, तो आखिरी चारा फिर या तो बेटी खुदकुशी करे है, और या बेटी इन तो प्रवचन दे दिए हो ना, तो ठीक सै, पुलिस आ रही है, जा आगे ने। हाँ भाई।